भिरिया सिटी भरिसां लाखा रोड में औरतुनि जे आलमी दिहाड़े के हवाले से नादरा चेयरमैन की हिदायत हफ़्तो मल्हाइण के सिलसिले में नादरा पारां लाखा रोड में सवे औरतुनि जा नवां शनाख्ती कार्ड मुफ़्त में ठाहिया ॾिना विया। इन सिलसिले में नादरा ज़ोन नौशरो फिरोज़ जे असिस्टेंट डायरेक्टर अली आज़म हुलियो नादरा के ॿिनि गाॾियुनि ऐं टीम सां गॾु लाखा रोड में फयाज़ खान लोधी हाउस ते पहुची सवे औरतुनि जा नवां शनाख्ती कार्ड ठाहिया। उन मौके ते इलाइक़े जा मुअज़्ज़िज़न ऐं समाजी वर्कर सेठ शौकत अली आराइन, साबिक़ वाइस चेयरमैन गुलाम मोहम्मद ॿिया मौजूद हुआ, जिन बहिराड़ी जी औरतुनि जी कार्ड ठाहिराइण में नादरा जी टीमनि जी मदद करे मुकम्मल सहकार कयो। आख़िर में नादरा टीम जे ऑफिसरनि खे शहरनि पारां अजरक पाराया विया। उन मौके ते मीडिया सां ॻाल्हाईंदे असिस्टेंट डायरेक्टर अली आज़म हुलियो चयो त बिना के फ़र्क़ जे आवाम जा मसइला तरजीही बुनियादनि ते हल कया वेंदा। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।